सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जेके अॼु बि अल्लाहुम्मा सल्ले अला सले वात सगोरी पढ़ंदा इन हूंदा हर इंसान खां आसूदा ऐं औखीअ में बिना अड़ंदा इन। जेके अॼु बि अल्लाहुम्मा सल्ले अला सले वात सगोरी पढ़ंदा आहिनि। अर्शन ते फ़रिश्तनि सारनि बि अल्लाह पढ़ियो ऐं तूं न पढ़ी। अर्शन ते फ़रिश्तनि सारनि बि अल्लाह पढ़ियो ऐं तूं न पढ़ी। रहमान जा प्यारा राज़ी हिन शैतान जा साथी सड़ंदा हिन हूंदा हर इंसान खां आसूदा ऐं औखीअ में बिना अड़ंदा आहिनि। हू मूंखे नंढड़ी ऐं तूं माण्हू तोखे मोहबत में वही मूंखे मारे। हू मूंखे नंढड़ी ऐं तूं माण्हू तोखे मोहबत में वही मूंखे मारे। चुमी सिम मोहम्मद मिठड़े जो सभु मेड़ करे अची मिलंदा हिन हूंदा हर इंसान खां आसूदा ऐं औखीअ में बिना अड़ंदा आहिनि। कुझु सोच त करे कीअं थी मिठो माखी बि पंहिंजे मानारे खे। कुझु सोच त करे कीअं थी मिठो माखी बि पंहिंजे मानारे खे। रखी इश्क गुलनि जी रस चूसे पोइ इश्क जी चाढ़ी चढ़ंदा इन हूंदा हर इंसान खां आसूदा ऐं औखीअ में बिना अड़ंदा आहिनि। खुद पढ़नि न ऐं रोकिन रहंदो इहे ॾाइण ॻाढ़ा ॾेबूं अथई। खुद पढ़नि न ऐं रोकिन रहंदो इहे ॾाइण ॻाढ़ा ॾेबूं अथई। न मिठाण ज़रो आहे मारनि में वेझो वञ त परे खां विढ़ंदा हिन हूंदा हर इंसान खां आसूदा ऐं औखीअ में बिना अड़ंदा आहिनि। हिन ॿोल मिठे जे ॿोलण सां 10 दर्जा ॾातर ॾींदो आहे। हिन ॿोल मिठे जे ॿोलण सां 10 दर्जा ॾातर ॾींदो आहे। ओ ग़ुलाम नबी सिक वारनि जा इएं जन्नत में घर जुड़ंदा हिन हूंदा हर इंसान खां आसूदा ऐं औखीअ में बिना अड़ंदा आहिनि। जेके अॼु बि अल्लाहुम्मा सल्ले अला सले वात सगोरी पढ़ंदा इन हूंदा हर इंसान खां आसूदा ऐं औखीअ में बिना अड़ंदा आहिनि।